ई बात मंथरा के याद पड़ गलो सो कि अभी 8 मुका बाकी बा। यह दोबारा मंथरा के जब बुलावल गलो खो तो पूछुआ वहीट करके मार तापा तोर हिलावत रहनी तो पूछो मुखे समान दिखाई देवे। जितना तेजी में अली उतना दुगुना तेजी में फिर भागल बाड़ी। सखी लोग गीत गावता हनुमान जी से कहता गोड़ा लागू गोड़ा बाबू मथवा झुका के। यह देखी फिर दोबारा मंथरा के बुलावल गइल बा। आइए पूछ जब देखली है वही ठल तो फिर खींचले सब लोग के चल गई है भागल बाड़ी। भगवान राम के नजर जब पड़ल हो हनुमान जी के तरफ तो फिर पूछुआ यहाँ का वहीट पैंट जी करत रहनी। भगवान राम के शक भइल उसके लागत कि पूछुआ देख के लड़किया भाग गइल। भगवान रामचंद्र जी का कहनी हो घंटी लिया करके पूछुआ में बनवा देनी है। अचानक कहीं फोटो में अपने सबन देखे फोटो में पूछ में घंटी बांधल हो पूछ में लटका दी हो कहनी एकदम सीधा खड़ा हो जा और एने उन्हें हिला के जरूरत तोहरा नहीं है। हनुमान जी महाराज आंख फाड़ करके ताक रहल बानी। सखी लोग गीत गावता कि गोड़ा लागी गोड़ा बाबू मथवा झुका के बड़ लोग बाड़ा तोहरा जाके आहो बाबू बड़ लोग बाड़ा तोहरा जाके। गोड़ा लागू गोड़ा बाबू मथवा झुका के बड़ लोग बाड़ा तोहरा आगे आहो बाबू बड़ लोग बाड़ा तोहरा आगे। गोड़ा लागू गोड़ा बाबू गोड़ा लागू गोड़ा बाबू सिरवा झुका के देव लोग बाड़े तोहरा जागे जाहो बाबू देव लोग बाड़े तोहरा जागे। अच्छा भैया सारा सखी लोग यहाँ अनेक प्रकार के गीत मंगल चार गौलस मंथरा भगवान राम से कहतारी भगवान राम मंथरा से पूछतानी आखिर कारण का बा तू जितना तेजी से तू आवत भाग जाता बताओ सच सच बात।